राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै। ठीक ठाक सारे मौज जोग में। तो ये क्लिप रह रही थी अपणी मंदिर की, तो मखा भई चलो ये और दिखा द्यां। उसतै अगले दिन तो उड़ै चले गए थे बहादुरगढ़, उड़ै की गेर दी थी दो दिन। तो यो उड़ै तो बाबा आला तो फेर उरां नै आके न शिव जी आला मंदिर था, जेड़ा सामण में आया करदे, सिंज्या करदे, भजन भजन गाया करदे आड़ै बैठ की। तो सारा ही पूरा ही मंदिर सजा रख्या था कति कसूती ढाल तै। अर रात नै तो अंधेरे में तो और भी सुथरा दिखै था, लटू लाटू चसदे। दिन में तो फेर न्यू हुआ भई सूरज लिकड़्या पाछै ये बंद कर दिए थे। आड़ै तै आया पाछै फेर मंदिर से बाबा अपणी समाधि ले रहा है उसका, चमनगिरी नाम सै उसका मंदिर सै। तो आड़ै धोक मारण लाग रहे थे, लूसी था, साहिल था, कंता लाग रही थी इनकी, कड़ थेपड़न, आशीर्वाद देण लाग रही थी, दिवाण लाग रही थी बाबर पर। तो ये आड़ै बालक खड़े ना निरे सेवा में, भाई प्रसाद प्रसूद न गेल गेल ठाई जा, साफ करी जा, दीवे देवे न ठाई जा, न्यू बुरा हाल कोनी माचे। अर पाणी ल्याण कोनी देवैं इस दिन। पाणी खिंड ज्या फेर सारा सड़दम उतर ज्या, ज्यां तै तो अपणा न्यू ही राखैं फेर। पहले ही उड़ै बाहर एक ड्राम सा धर राख्या, गेट कै धोरै, मेन कै धोरै, कोई लेके भी आवैं, लेके आवैं सै, मानै कोनी, बेरा कोनी के समझ में कोनी आवै के लुगाइयां के राखै, साल होगे न्यू कहंद्यां नै, भाई मत ल्याया करो, तो उस ड्राम में रितवा लें फेर। देखते रहो, सारी बातां का ध्यान राखें। अर यो आड़ै जीमण जामण की जगह थी, उस टाइम तो जणू तड़का था, तो दिन में मोकले तो बाबे आ गए थे। अर इतने गाम आले, गाम के भी, गुआंढ के भी, साहिल न्यू कहै था, निरे किते किते के खूब आए थे जीमण खातिर। सांझ तै ही भंडारा लाग्या रहा था। यो आड़ै फेर धोक मारण लगी थी खड़ी होके, विष्णु भगवान की मूर्ति थी, कृष्ण की थी, क्या की थी बेरा ना, कुण सी चीज की थी ऊपर नै। तो आड़ै भी हाथ जोड़न लगी थी, तो बोल्या, चालो उस कानी चालांगे, खाटू श्याम, खाटू श्याम बाबा कानी की का मंदिर सा छोटा, न्यू ना परां नै बगीची सी में, बोल्या ना कोनी चालदे, न्यू ना चालां, वार होवै है। फेर कोनी गए, यो पोता बदमाश पाई चाल के राजी हो ना, उस पर गोदी चढ़न की लाग रही। फेर उड़ै तै सारे आके ना नीचे फेर भेली भैली दई, के मैं तो आड़ै दे द्यां आधी क तो बाबा पै, अर के मैं फेर बाहर बांट द्यां। अर आड़ै फेर सै मंदिर माँ शेरा वाली का, उस तै आगे फेर बजरंग बली का। ए आड़ै भीड़ लाग रही है, आड़ै दोनों टकरम टकरा होए रहे। आड़ै पैड़ी भी आड़ै बाबा पै, भाई शुरू में चढ़णिये भी आड़ै खड़े हों, अर फेर न्यू ना हनुमान की स्यामी हो गया मंदिर, तो उस कानी जाणिये भी खड़े हों। फेर सुमित्र बोली, आड़ै तो हाथ जोड़ द्यो, बोल्या, भीड़ घणी हो रही सै, घणा सड़दम उतरा, घणी वार लागै है। तो बाहर ही तो जोड़ के हाथ अपणा, फेर नीचे नै उतर लिए, तो कोई बार तो खड़े रहे थे। फेर मखा ठीक है, क्यों भीड़ करी? बाबा पै जाणिये घणी भीड़ हो रही थी, अर लाठी अड़ाई खड़े थे, घणे आगे कोनी जाण दे थे, घण्यां नै घणी भीड़ हो ज्या, न्यू आड़ै पैड़ियां में खड़े हो ज्या, तो न्यू थोड़ी सुविधा सी हो ज्या, न्यू पां कोनी कटैं, आपस में भीड़ भड़ाका कोनी माचै। ज्यां तै भीड़ घणी माचै सै बेमौके इसमें माली चौदस नै। आए बिना तो कोनी माचै इतनी। अर आड़ै लाग रहे थे गाण भजन, डैरू से बजावैं थे, ये दो चंदे बांधी सर पर बैठे थे, खड़े थे। अर यो बाबा सै जो आड़ै रहवै है संचालक सै आड़ै का, उसकी बैठक सै आड़ै या। अर ये आड़ै पीसे लिखवाण खातर लाग रहे थे, लूसी अर कंता काढण खातर दिए आए थे। फेर भी अपणी श्रद्धा समान कोई भी कितने भी दिया हो, जिसकी जितनी इच्छा हो, जितना ब्योंत हो है, उस हिसाब तै दे दें अपणे। यो आड़ै और एक बाबा और समाधि ले रहा है, उसकी मंडी थी, इस पर भी लाग रही थी दीवे द्यावे लाण। लुगाई पताई अपणे हाथ जोड़न आड़ै। फेर कोई ऊं बैठे थे, कोई अपणा सेवा में कायम लाग रहे थे, कई बालक फेर उड़ै प्रसाद घालण लाग रहे थे। अर आड़ै दादा पोता आए थे न्यून तै, प्रसाद लेके, बोल्या, खाई कोनी भेनचोद ने, धरवा के ल्याया था मैं तो इस खातर। बाळकां नै खाण की कड़ै रहवै है, बस देखण की अर चीज रास लेण की इतनी रहवै सै। आड़ै सै धूणा बाबे का। ये धूणे पर एक लो वो तो धरया था ड्राम, न्यून तो यो रोटी टुक्का का सिस्टम था, जड़ै माता का मंदिर था, शुरू में धोक मारी थी। यो ड्राम आड़ै दूध का धरया था। चा बणे थी, कॉफी बणे थी, उनके सटाल से ला राखी थी आगै नै। अर लुगाई ल्यांदी जा थी, वो अपणे घाल दी जा थी इसमें। सब भाई जिसके भी जितना है, उस हिसाब तै अपणा ले लेके आवैं थी, घणा हो घणा ले आवैं भाई, थोड़ा हो थोड़ा ले आवैं, कोई दही ले आवै, कोई दूध ले आवै। न्यू दही का नीचे एक बड्डा पतीला भरया धरया था, वा उसमें घाल दें थे, दूध नै इस ड्राम में घाल दें थे। अर बच ज्या फिर भी मोकळा, बच ज्या उसका फिर अपणा सांझ के खोवा खावा काढ़ लें। यो आड़ै बाबा झाड़ा लावै था, अर ये बाळक बैठे थे दो, ये घालैं थे प्रसाद सबनै। अर भाई चलदे जाओ फिर। फिर न्यून परली साइड लाग रहा था। ओ तेरी, भूख्यां नै डकार आण लागी, बिना किमे खाई पी। अर यो बेरा ना के लेके गए थे बाळक कट्टे में। आड़ै फिर या समित्र आगी झाड़ा लवाण, बोल्या, बाबा मेरा झाड़ा ला दे, रोज बीमार रहूं सूं। तो बाबा इसके झाड़ा लाण लाग रहा था। फेर चले गए थे प्रसाद लेण खातर। पकौड़े तार राखे थे अर चटणी अर फेर गुलाब जामुन, ना कि सवा बालूशाही। ये चीज थी। अर आड़ै ये खड़े थे सारे जणे बाट में, बोले, सारे कट्ठे चालां। सारे मखा, चलो कट्ठे चालांगे, प्रसाद लेके खा के जब घर नै आए थे फिर हम तो। ये आड़ै कॉफी बणन लाग रही थी, अर आड़ै के रात चा बणन लाग रही थी कि दोनों कॉफी की थी, ध्यान कोनी। बहू करै थी रज्जन की, साहिल ल्याऊं के, कॉफी पियोगा के ना? भाभी बोल्या, मैं नहीं पिया करूं, खा के उल्टे आवां थे जब। अर आड़ै लाग रहे थे ये बाळक, चटणी ले रहे थे अर बालूशाही अर पकौड़े, न्यू अपणा ट्रे सी धरी बैठे थे। किसे नै जितने भी धराणे सैं उतने अपणा धरो अर खाओ। अर मैं इसे बावळे काम करी जा, इसी बावळी सूं, अपणा मुंह खोल के खाई जा सूं चीज तो। अर अपणा आदमी भी हांडै आड़ै कर, वह भी खावैं। अर फेर एकदम न्यू ध्यान आया, अर समित्र बैठी नीचे अर मुंह फेरी भीत कानी करी खाण लाग रही। अर मैं बोली, हे समित्र, मैं तो जड़ते ही न्यू भूल गई अक आदमी हांडै घूंघट काढ़णा। बोली, तन्नै दिखदी नहीं अक तेरै तै कितनी बड्डी सै, अर वा मुंह फेरी अर भीत कानी मुंह करी अर बैठी खाण लाग रही सै, तू मुंह बाई खाण लाग रही। मखा, मेरे तो बेबे कोनी ध्यान रंदा किमे भी, भूल भाल गी बाबा के मेले में। मखा, कोई आंट कोनी, किमे कोनी दिक्कत, मखा कोनी याद रह्या। फिर अपणा खा खू के न सारे जणे अर फिर चाल पड़े थे। ये बाबे आणे शुरू हो गए थे। वार ये आण लागे थे, शांति तो निरे आ गए थे। फिर कोई राह में न्यू लुगाई पताई फिटदी मिलदी चालें। मैं किसे नै जाण्या ही नहीं करूँ, कुण सै मेरा गेली सा रास्ता है। पाछै फिर इन पर बाणा पर बूझदी फिरूँ, अक या कुण थी, या कुण थी, वो बतावैं फिर ले किसे नै तो जाण जाऊँ, जाणदी हो तो ना, फिर न्यू कोई मन्नै कोनी बेरा कुण थी। ये आड़ै के ऊपर के डेकोरेशन दिखाऊं थी, लाग रही थी सारा के गुब्बारे गुब्बारे, अर ये फूलां की लड़ी, पूरा बड़ा सारा प्रोग्राम कर राख्या था। एक नंबर का इसा जी लागण का काम था, जणू तो आज तो आड़े रह जावां, जावां ही ना किते भी। के बै कोई मिल जाए थी, के बै कोई मिल जाए थी। बहुत घणा टेम लग गया था जाण में घरां। 10, 10:30 इसे बज गए थे, 8 बजे लिकड़े थे घर तै, तो 2-2.5 घंटे लाग गए थे आड़े। फिर किमे मेला देखण में लाग गए टेम। मखा धंधा रोज करां हां, रोज का काम सही हो तो अपणा एक आधा दिन खुद खातर भी काढ़णा चाहिए। सारा काम करके न गई थी, रोटी रोटी रह गई थी पोणी, तो वो रोटी फिर आके घाल ली थी दादी की मारी भाजी भी बल्कि तावली। फिर दादी ने बोली, मन्नै तो किमे प्रसाद बूंदी खा ली थी, किमे बोले वो पकौड़े खा लिए थे, मन्नै तो को भूख थी ना, और शायद पाछा आ जाए। बस मखा मैं तो तेरी ए मारी भाजी कदे मखा छो में आवै अक रोटी कोड पर पोवेगी। बोल्या, ना, खा ली थी मन्ने तो। आड़े धर रहे थे प्रसाद, प्रसाद आले जो लेके आवैं लुगाई बाकली बुकली दाणे दूणे, वो फिर ऊपर कोनी ले जाण दे, भी घणा चढ़दम उतर, आड़े घाल द्यो। बोल्या, फिर आड़े तो तमने उल्टी बाकली घाल के दे देंगे। तो चार पांच बड़े बड़े पतीले से, टब से हैं, वो टेक रहे थे। वो अपना उनमें घाल दे जां थे, फिर आंदी जां थी जब अपनी लुगाई उल्टे लेके बाहर चले जां थी। सहज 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 घणी सुविधा होगी, पहले कोनी था इतना कुछ भी। फिर आड़े बाहर आके न प्रसाद बांटी, अर फिर कोई सी की तोड़ होगी, कोई सी की तोड़ होगी। आंडे एक दूसरे ने रुक्के मारदी, इसा के मखा बरण कुंभ का मेला सै। खूगे मखा, बोल्या, कंता खूगी, कंता खूगी, पाइए कोनी। फिर मारा रुक्का समितर दूरे दिखी इसने खड़े, वो खड़े बोल्या, वो रहा बोल्या, सारा टोह लिए, कित्ता ही कोनी पाओ। और बालक जरूर, बहू रो पोती वो चली गई, लिकड़ गई आगे न मेला देखण खातर। फिर ये अड़ लाग रही थी जैन की पोतन चीज चाज दिवाण। अर वो लाग रही थी ऊँ हांडदी हांडदी अपना मेला देखण। वो पोती जणू बड्डी होली, छोटी थी जब तो सारे रफ होके खड़े हो जाए बालक, तो ईब छोटे जणू दो ही पोते थे। वो अपना लेवैं थे किमे किमे चीज, अर आड़े एक बालक खड़्या, दादी मन्ने भी दे दे ना, मिली कोनी सै प्रसाद, दादी मन्ने भी दे दे ना। मखा दे दे ना बेचारे ने बारे ने। बोले दी आए अपनी घर आली दे दे, मखा दी आए तो। फिर यो अपना बताऊं थी कि भाई चालां हाँ, इब घरां सारा मेला देख लिया है और सारी वीडियो बना ली है। अर इब चालां सारी जणी, बहू थी तीनू तो, अर चारों जणू हम थी, पोते थे, पोती थी, साहिल था, लूसी था, इतने जणे थे। अपना जणू कपिल आली बहू आ कोनी रही थी। तो बहुत मेला भी कसुत्ता ही बड्डा लाग रहा था, साल सवाई कसुत्ता बधदा जा है। तो भाई राम राम, देखियो अपना बाबा का मेला किसा लाग गया, बताइयो कमेंट करके। चैनल ने सब्सक्राइब करियो, मन्ने लाइक करियो, वीडियो ने लाइक, मन्ने कमेंट।